जनम के बाबू शंकर हो। ए भैया, तैं कुछु सुने का? हाँ, सुने ना। हाँ, समझ में आइस? लेकिन समझ में नहीं आइस यार। समझ नहीं आइस? हाँ, हाँ। काय कहाथे जानथस? का बोलथे? भागो, भागो, छेको, छेको, धरो, धरो, लइका चोर। ए! अरे, वो लइका चोर नहीं है। अरे, वो कोई महिला की आवाज है यार। नहीं, नहीं, भागो, भागो, लइका चोर कहाथे, भागो, भागो, चलो। ए! भागो, भागो मत कह, सब झन उठ के भाग जाही का? तल मन माने सूतबो पगला। ओह, सुनत भाई। ओए। अरे, वो कोई महिला परानी जाथे जी। हाँ। अउ अतका रात के, हाँ। अतका सुनसान समय में, हाँ। पता नहीं ओकर ऊपर काय आपत्ति आन पड़े हे, हाँ। काय अड़चन आन पड़े हे, हाँ। तो ओकर कोयल जैसी बोली में ना, हाँ। अरे, ओकर दर्द छुपे हे भाई। अच्छा। हाँ, वो गोहरात आवत हे मोर भैया। तैं जान डारे महिला हे तेला? हाँ, जान डारेंव जी। अच्छा। हाँ। बाप रे, तोर एक्सपीरियंस। अरे, आवाज से पता चल गे। अच्छा, आवाज से। हाँ जी। त कैसे करबो कथा? मैं ऐसे कहत रहे हूँ। कैसे? ये जगह में हमन दोनों भाई हवन। हाँ, दोनों झन हन, हाँ। है ना? हाँ। तो ओला ना, हाँ। तैं हा जाथस, हाँ। अउ पता लगा के आथस कथों। मैं हा जहूँ पता लगाए। हाँ। वो भी अतकी रात के। जा ना भाई। मैं नहीं जाऊँ बब्बा। अरे का होगे? बब्बा, का भूत हे कि परेत हे, मरही कि मसान हे कि टोनही हे कि परेतिन हे, मैं नहीं जाऊँ भाई। अरे ऐसे कुछ नहीं है। नहीं, एक तो मैं बचपन के छेरपोकना हूँ। ओला जानत हों। अगर कहीं गड़बड़ होइस ना, हाँ। मोर कपड़ा लत्ता फींच जाही बब्बा, नहीं जाऊँ। ए छोटे, हाँ। सुनत हस? हाँ। अरे कोई ऐसी बात नहीं है। हाँ। समझे? हाँ। तोला जाना पड़ही। मैं नहीं जाऊँ भाई, तैं कहीं कर, तैं मोला पैसा देबे तब ले जाऊँ। अरे बड़े भाई के बात नहीं मानस यार। बड़े भाई? बड़े भाई के बात नहीं मानस। बस, बस, उच ला तो सीखे हस ने, हैं? हाँ, हाँ। बड़े भाई कथस तहाने मोर आत्मा फाट जाथे भैया। मतलब जाबे ना। अरे भैया, तोर बात ला नहीं मानहूँ तो काकर बात ला मानहूँ? बता। हाँ, हाँ, हाँ। जात हूँ भैया, ठीक है? ठीक है, ठीक है। लेकिन एक बात है। का बात? अगर कुछ गड़बड़ होइस, हाँ। तो मैं तो जोर से आवाज लगाहूँ। हाँ, जोर से चिल्लाबे। ठीक है? हाँ। तो यार जबर गेड़ा धर के दौड़बे। यहाँ पड़ के दौड़हूँ। अउ नहीं सोचबे ने। हाँ। भका भक दे देबे। अरे सदा ला झाड़ी दूँ मैं। ठीक है? हाँ। चल मैं जात हूँ, हैं? ठीक है, ठीक है भाई। चल जात हूँ। हाँ। अब कन्हो नहीं जात हूँ तो मोला बिहनिया बांटा नहीं मिली। तेकर ले जाथों भाई, एकर बात ला मानथों। तोर कन्हिया के करधन बना ले, सुन सुन वो गोंदा फूल, तोर कन्हिया के करधन बना ले। हेलो। ए बाबा, ये काय मशीन हे रे? एक गन्ना पेरे के मशीन हे का रे? नहीं, ये तो काकर घर के माईलोगन हे रे बइहा। हाँ, बिचारी जादा खा दे हे, पेट कान बिगड़ गिस होही दाई, लोटा धर के तरिया पार में खड़े हे। आहा, नहीं, नहीं, कोनो बहिर भाटा जाही के ले नावा लुगरा पहिर के थोरे जाही। नहीं, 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 कुछ तो गड़बड़ हे, कुछ तो गड़बड़ हे दया, कुछ तो गड़बड़ हे। कइसे करों, बात करके देखथों का? हाँ, चल बात करके देख। लेकिन मैं तो जिंदगी में कोनो लेडीज संग बात नइ करे हों। काय कथे महिला मन ला, कइसे कथे? देखा पड़ही साले, जो हो जाए। ए हे, काय कथे? हाँ, ए नोनी सिंह, सिंह नइ रहे का तो। हाँ, ए नोनी कुमार, गड़बड़ हो गे। नइ ढेरियाना गा। अई नइ सुनस का वो बाई? अई, अई, काय भैया, काय गा, काय भैया? ए दई, अब एला का होइस हे दई? हैं? अभी का सुंदर गोठियात आवत रिहिस हवय, अउ अभी काय भैया बोली, हाँ? ते पट ले गिर गे दई। मारा जाही तो मोरे बदनामी आही। ए दई। अई, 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 देख ले। जाना माना मिर्गी उर्गी पटके पटक दे, कइसे दिखत हावे। लेकिन कइसे करों? हाँ, एक पानी धरे हवों, जाथों जल्दी से पिया दूँ दाई, नहीं तो मरी चल दे। अये भैया, अये भैया, ये दे पानी पी ले गा। हाँ, ये दे अभी बेचारा कइसन सुंदर हाथ गोड़ ला चलावत हे दाई। अई तोला कइसे लागत हावे भैया? मोला घुरघुरासी लागत हे ओ। हाय, बाप रे, गरम, पत्थर चपके कस लागत रिहिस रे। माँ कस एक कनी होरे ले मोर सांस रुक जा रहिस। हाय, ददा। देखत हा, ये हरामजादा हा, कोई भी अकेली लड़की देखत हावे, तो कइसे छेड़त हावे? अउ पूछत हा तोला कइसे लागत हे भैया कहत हा, तो मोला घुरघुरासी लागत हे। रोकहा नहीं तो ते करते तोला हरामजादा। इधर। भौजी ते। आई बाबू ते। बाँच गे, इतने छाती में चेंप दे रहे ने। हाँ, माँ कसम भौजी, मैं तोला कोन हे कहिके हाँ? लाइन मारने वाला नहीं। मैं तो जानत हों तोर आदत ला। कइसे? बचपन के लाइन मारत हस। हाँ। मैं हा तो जनम होते सार हॉस्पिटल में नर्स ला लाइन मार दे। अउ चल बने बने तो। ए, का बने बने बाबू हमर? कइसे कहींच बने बने नहीं? कहीं बने नहीं हे जी। सब ला तियार तियार दिस। चल हट। तुँहर घर दुवार ला। घर दुवार ला ध्यान नहीं चढ़े जी। अब भैया ला नहीं पूछत? तारो कर मुख ला। तोर भैया ला पूछबो का बा? हाँ? तोर भैया से हमरा काय काम आवे? या। हैं? का बा पूछबो ये नहीं, ये नहीं। बाप रे, तोर पावर आज। हैं? भैया अपन के जोड़ी जंवारा नहीं पूछे? नहीं पूछन। काबर? नहीं, कहीं झगड़ा गारी होय हो का? बाबू। हाँ। एके ठन के बात हे जी। एके ठन बात हे? अतकीच बड़ के बात हे। अतकीच बड़े बात। ये बाबा, मोला फोर के बता, काय बात हे, खोल के बता। सुनत हे बाबू? हाँ। मैं घर में जिमी कांदा रांधहूँ कहिके अंदर हे जी। जिमी कांदा? हाँ। हाँ, हाँ, मोर फेवरेट हे, बता, बता। अउ चूल्हा में ना, हाँ। काय बोलथे रे? करही ले मढ़ा दे। करही मढ़ा डारे हों, तेल डाल डारे हों बाबू। बने करे। है ना? हाँ, हाँ। अब मैं रांड़ी का जानों दई। हाँ। एती ले कुकुर माकर मन आ जाही। हाँ, हाँ। अब चाट वाट दे के दी। हाँ, हाँ, हाँ। अब ओकर बाद ना बाबू। हाँ, हाँ। दरवाजा ला बंद कर दे। दरवाजा ला बंद कर दे हस। हाँ। हाँ, बने करे हस। है ना? हाँ। तहन बाबू। कइसे? ओते ले तो तोर भैया दारू पी के आए। हाँ, हाँ। ईमान से का? चिल्लात आथे। चिल्लात आथे। कइसे? अरे ये तो नहीं। अरे ये तो नहीं। हाँ। दरवाजा खोल। ये बाबा। अरे ये डौकी। तोला डौकी कहाथे? ऐसा। बाप रे, ओकर हिम्मत। आज ले मैं नहीं कहे हूँ। तहन चिल्लात आथे। चिल्ला, चिल्ला। दरवाजा, ओ, दरवाजा कराई। दरवाजा कराइस बाबू। ताल तो ते उघार दे होबे दरवाजा ला। दरवाजा ला। हाँ? नहीं खोले बाबू। नहीं, नहीं खोले के? हाँ। कइसे करिस? ये दाई। हाँ। सरी दारू वारू पिए रहिस हाबे। हाँ, हाँ। दरवाजा तीर में आइस बाबू। हाँ। ए दाई हाय। आई। एकदम अलकरहा जगह ला मारथस दुखही। आई का? इतने फुट माड़ी हा। रट ले माड़ी ला जमा देथे, देखत हस। हाँ, तोर भैया ह उसने लात में दीस कहत हँव। ओहो, त ओकर बाद कइसे करिस? ये दई, ओकर बाद तो ये ती तरमीर, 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 तरमीर होइस बाबू। हाँ। यहाँ पड़ के। यहाँ पड़ के? अतका बड़ के। कहाँ? धौरा गेड़ा। धौरा गेड़ा। धौरा गेड़ा बाबू। कइसे करिस? ये दई। हाँ। तो टोर के। अइसन मरई मारिस बाबू। हाँ। ईमान से देखे तो पीट ये पप्पा, लोर पर गे रे, करिया दिखत हे। हाय, आ देख तो मैं तोला देखथों भौजी, हैं? हाँ। अउ यहाँ जबर के कथा, धौरा गेड़ा, अब कइसे सहि गे तेहा मार ला। बप्पा रे तोर मार खवई। हाँ। अउ रातो रातो हाँ। ओतकी जबर गेड़ा मारिस, हाँ। तो तोला खड़े खड़े मारिस कि निहिरा के मारिस? चल हट। कइसे कइसे गोठियात हस? नहीं, अइसे मारिस होही का कथों गा अइसे? हैं? ए दे बाबू। हाँ। ते जांगे जांग म पिर्री पिर्री म सरी मारिस बाबू जी। बप्पा सरी मार डारे हे। हाँ। हत रे पापी, अउ देख तो पीछू डहर ला मारे हे, आघू डहर ला नी मारतिस। मोला कहे लागथे? हाँ। आघू डहर ला के मोर मुड़ी ला मार देतिस, त मिही नी मर जातेंव। अहो, भैया राड़ी हो जातिस ना। भैया राड़ी हो जातिस ना। ओतकीच बात के झगरा हे ना? अतकीच बात के झगरा हे बाबू। हाँ। अच्छा री झगरा करिस गरी। हाँ। अउ ओकर बाद ना मोला घर ले निकाल दे हावे। हाँ। 6 महीना होगे मोर मइके में बइठे हँव। 6 महीना ले मइके में बइठे हस? हाँ। त ते तो 6 महीना ले मइके में बइठे हस। त तोर सजा ला मैं काबर भोगों? अइसन का सजा होगे अभी? का सजा होगे? हाँ। जब ले ते गे हस भौजी गौकिन ईमान से। हाँ। भगवान कसम विश्वास नइ करबे, तोर सरी बुता ल मैं करथों। हाँ। काय बुता ल करथो बाबू? काय बुता ल कथस? हाँ। 4 बजे रतिहा उठथों। हाँ। अउ गोबर कचरा फेंकथों, दुवार बहारथों, आगी सुलगाथों, पानी भरथों, चाहा बनाथों, खाना बनाथों। आई। हैं? अउ भैया ला खाए बर देथों, सुंदर से बुता जथे। हाँ। अब मैं जथों खेत डहर नींदे कोड़े। आई। अब फेर मरे मरे खेत ले आथों 4 बजे। हाँ। अब फेर पानी भरथों, आगी सुलगाथों, चाहा बनाथों, खाए बर देथों। आई। अउ रतिहा हो जथे। हाँ। रतिहा होथे तल डसना घलो डसा देथों। ये दई, अतका सेल के तरह सोसाहा हो गे। कइसे करबे, हैं? हैं? अउ डसना डसथों तल भौजी। हई? हैं? हाँ। भैया ह मोला ले ना, ले ना, मोला गोड़ हाथ लगड़े बर कथे। ते हाँ, गोड़ हाथ लगड़े बर कथे, बने कहत हवे। हाँ, बने कहत हवे। अई छोटे भाई तो आजो। चल हट। मैं वहाँ मरे मरे थक फूट के आ रथों, हाँ। मैं आराम करहूँ कि ओकर गोड़ हाथ लगड़हूँ? हैं? ते कल एक काम कर। कइसे? वो पति के सेवा करना पत्नी के धरम हे, ते सीधा भाई घर चल, अब मोला छुट्टी दे, मैं नइ सकों तोहर मन के बूता काम ला, चलो। ये बाबू। कइसे? ते कइसे मोला ते घर चल कहत हवस? हम नइ जान, वहाँ जाबो तहन फेर हमला मारही दई। नी लागे, नी मार। ओ धौरा के डाल पैरा में झोल दे हों। हाँ, हाँ। हादसा तो आथे तो हुआ। चल, चल, ते चल। आई सुना तो बाबू। हाँ। मैं जाए बर जाहूँ जी। हाँ। लेकिन तोर भैया ल जा पूछ के आबे। भैया ल पूछ के आहूँ? हाँ। हंसिया दे, हंसिया। चल। अब थाना पुलिस होही तो ते समझबे। मैं तोला का कहत हँव? का पूछ के? पूजे बा। ए, तोला कहीं नहीं लागे। कइसे? पूजे वाला नहीं कहत हँव। हाँ। ये दे जी। हाँ। तोर भैया ल पूछ लेबे। हाँ। मोला रखही या नहीं रखही? समझ गेंव। मतलब राखही तो जाबे, नहीं तो नहीं जास। हाँ। ठीक हे, तोरो अंतिम इच्छा ल पूरा कर देथंव। ते एक रा 5 मिनट खड़े रह, मैं आधा घंटा में आत हंव। वाह। तुरंत आत हंव, कहत हंव। ठीक हे? ठीक बात हे। चल, मैं आत हंव, भैया ल पूछ के आए। हाँ। चल भैया, भैया ल बता दूं, माईलोगन के मन काम बुता भारी कर ले नहीं सकाय। ते कल चल जात हंव, भैया ल बता दूं। प्यूरा, प्यूरा। ओए! प्यूरा, प्यूरा, होगे तोर लुगरा, प्यूरा, प्यूरा, होगे तोर लुगरा। कइसे फट ले बता दूँ? 6 महीना ले छोड़े हे, ओइसे कइसे फट ले बता दूँ, हैं? हो सकथे भैया ह भौजी ले भुला गिस होही तो, हो सकथे छोटकी आनहूँ कहत होही तो। नहीं, नहीं, आजकल 1 महीना छोड़ी के छोड़ा होय ले, ओह दूसरा ले आनथे। अब ये तो 6 महीना ले छोड़े हे। नहीं, नहीं, एक काम करथों, ते कल भैया के परीक्षा लेके देखथों कि भैया के दिल में भौजी के प्रति प्रेम हे कि भुला गिस कि छोटकी आनहूँ कहत हे। भैया के परीक्षा लेना चाहिए, लेकिन कइसे परीक्षा लों, कइसे? हाँ, एक ठन आइडिया हे दिमाग में। ए दे जी, ए दे। जइसे विष्णु भगवान हा मोहनी अवतार लेके असुर मन ला मोहिस ना, तइसने आज मैं हा नारी अवतार लेके ये परसदा के टूरा मन ला हिदबिदाहूँ। हाँ, हाँ, चल हो जाए, लेकिन ये तो गड़बड़ हो गे। अब मैं तो साड़ी पहिरे जानों नहीं, अउ लुगरा पहिरे नहीं जानों, अब काकरो ला देखे भी कइसे देखबे जी? नहीं, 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 एक काम, अरे मोबाइल, यूट्यूब, आजकल यूट्यूब में सब बताथे। हाँ, यूट्यूब में एक दिन बतात रहा है, साड़ी पहनना सीखें आसान से। साड़ी को इस तरह से दो भाग में पकड़ लें और बराबर इसको चार भाग में मोड़ लें, इस तरह से, और इसको कस के मुठा बांध दें, लंबा खींच दें और इसको ए दे बुलका दें। साले मन, ये फेक वीडियो ल देख डारे का रे। ए बब्बा, अउ लुगरा पहिरे गोटेक नी जानबे, ओ बड़ भारी बूता हे, नी जाने कहाथे, मोला नी जाने, नी जाने कहाथो, सब जानथों। खाली दू भांवर लपेटना भर तो हे, ए दे, ए दे, अइसे जी, ए दे, सिद्ध होय रे भैया, सिद्ध होय, ए दे, ए दे, अइसे बीड़ा बांधे कस कसना हे जी, दू, ए दे, बीड़ा बांधे कस कसना हे, ए दे, अइसे बीड़ा कइसे बांधथे, बीड़ा, ए दे, अइसने तो, ए दे, अइसे कसना हे। ए दे जी, सिद्ध होय रे भैया, भारी कले कहाथे। छोकरी मन अपने आप ल हे समझथे ना, लुगरा पहिरे जाने के, सब जानथन हमन। छोकरा मन ल कम नहीं समझू, सब समझथन हमन, जाने। ओकर बाद में, हाँ, हाँ, ओकर बाद में एला अइसे ना, अउ एला, ये तो आघू दहा उघरा हो गे रे भैया। आघू दहा ल तोपबे तो पाछू दहा उघरा, पाछू दहा ल तोपबे तो आघू दहा उघरा। अब पता नहीं दीदी हो, तुमन कइसे पहिरथो लुगरा। अरे उल्लू का पट्ठा, एला एती घुमाना हे रे भैया। अब एती घुमाथों, कइसे उघरा नहीं होही? एला इधर घुमा। ए दई, आला ला ला, पला ला ला वो। गौकिन ईमान से दई, मैं सिद्ध होय कहत रहे दीदी हो, भारी कलई या, हाय दई, या एक घरी के नहीं होय, हमर अंदर भीतर सब फीज गे दई, हाय। गौकिन तुमन तो दिन भर ओरई होय रथो या, हाय। ए दई, हाय दई, भारी कलई या। मैं कैसी लग रही हूँ? मैं कैसी लग रही हूँ? मैं कैसी लग रही हूँ? अरे देख ना, वो टूरा ल बोले रहे हों, जाके पता लगा के आबे रे करके, लेकिन अभी तक के वापस नहीं आए। का पता उहें जाके मार खाए के पड़े होही। तेकर ले चलत हों, अब पता करके देखत हों। मैं का करी के का करी डारेंव जोड़ी। ये काकर घर के माईलोगन ए कथों? ते जियत रहे जोड़ी, मोला आधा रात के खोकसी मछरी खावा देत रे रात। ते पट ले मर गे रे भड़वा, मोला सरहा सुसकी नहीं मिले राजा। ते बने रहे हीरा, चाहा में बोर के खात रहे खीरा। ते मोला छोड़ के भागे राजा, सदा के टूरा मन सन मटमटात हों राजा। ओ भाई। आई, कोन हो गा? मैं हा? हाँ? अरे मैं हा तो डौका जात हों जी। आई, मैं तोला डौकी होही कहत रहें। ओए! शरम नी लागे, आनी बानी गोठियात हे भड़वा। कैसे? बेशर्मी रोगहा। ए! हाँ, मैं अच्छी तरह से जानती हूँ, हाँ। काला जानथस, काला जानथस? वहाँ जवान लड़की देखी नहीं कि आ जाते हो लाइन मारने के लिए। ओए, हेलो, मैं ऐसे वैसे लड़का नहीं हों, समझे? ऐसे वैसे लड़का, कैसे लड़का हस? का बात हे तीर में? हाँ? हे भगवान, मैं तोला रोवत के का होगे करके आए रहेंव पता करे बर। आई, ते मोर दुख ला सुन के आए रहे? हाँ। त मोर दुख ला सुन के ते काय करबे गा? अरे हो सकी मैं मदद करूँ तोर। ये दई, मोर दुख ला कथस? हाँ। गौकिन ईमान से दीदी हो, गौकिन बहिनी हो, का दुख ला बतावँव या हे? मोर बिहाव ला 15 दिन होथे, 15 दिन, हाँ। अब एकर मुड़ देख तो, मोर हाथ के मेहंदी नहीं धोआ हे, मोर गोड़ के गोबर नहीं धोआ हे। अब एकर मुर्दा निकले तो बरमसिया के हे, वहाँ 60 साल के डोकरी ल धर के उड़ारिया भागे दई। कैसे के, कैसे? आई, 60 साल के डोकरी ल धर के उड़ारिया भागे गा। मोला ये समझ नहीं आथे। हाँ? तोर डोकरा ह भागिस त भागिस। हाँ। लेकिन 60 साल के डोकरी ल काबर धर के भागिस? आई, पेंशन पैसा के लालच में गा। हाँ, मंदुआ रोगहा, हाँ। अरे अपन डौका ल उसन गारी नहीं देवो। ओकर मुर्दा निकले गौकिन रे, का बतावँव हे? ओला भेंट पहुना धर के मुरकेट दूँ, हाँ। अतका बन गुस्सा गया। ओकर हाथ ला रोगहा के। जा रे रोगहा, ठौकट में तोर हिंडिल टूट जा रे, तोर साइकिल पंचर हो जा रे। अरे दादा रे। अतकी मोर रिस लागत हे गौकिन ईमान से, हाँ। सुन ना वो। हाँ। जैसे तोर हालात खराब हे ना, हाँ। जैसे तोर परिस्थिति हे वैसे मोरो हे वो। आई, तोरो डौका भाग गे। ए! अरे मैं खुद डौका जात हों। आई, त कैसे कहथस? सुनत हस? ओए। मोरो घरवाली हे ना? हाँ। अरे 6 महीना हो गया अपन मइके में जाके बैठ गए। ए दई, काबर गा? अरे छोटे से बात में झगड़ा होय जी। हाँ, अउ मुँह ला भुला के मइके में जाके बैठ दे। हत रे दुखही, कैसे करत हे भाई बेचारा दई, हाँ। सुन ना। ओए। मैं ऐसे कहत रहेंव। कैसे कहत रहे? अरे तैं अकेली कतका दिन ले गुजारा करबे? हाँ। अब महूँ अकेला कतका दिन ले गुजारा करहूँ? आई। ओकर से अच्छा ना। हाँ। मैं हा तोला, अरे बना लेथों कसम। ए दई, ए दई मोला बनाहूँ कथे रे, हैं? ए दई मोर कथी करा बिगड़े हे या? हाँ, मैं कहीं मोटरसाइकिल हों, मोर सर्विसिंग करवाबे? शरम नहीं लागे तोर, बेशर्मी रोगहा, आनी बानी गोठियात हे। ए भाई, ये। तोर मुर्दा निकले तो। खाली गारी देवई ये डोकरी गारी का। तो आनी बानी गोठियात रोगहा। ए, सुन तो। का होगे? वैसे नहीं कहत हों। त कैसे कहत हस? अरे मैं तोला अपन घरवाली, अपन धर्म पत्नी बनाहूँ कहत हों। आई, जीवन साथी का? हाँ, हमसफर। आई, बने तो कहत हस दई, हैं? आई, बने तो कहत हस, या पाँव रहिले पानी के का दुकाल दई? जाबे ना? आई, जाबो गा, काबर नहीं जाबो गा? सुन ना। हाँ। मैं हे ना? हाँ। ये सब ठीक ठाक हे। हाँ। लेकिन बहुत टाइम होगे मैं तोला कुछ बोलने वाला रहेंव। ए दई, बोल ना गा। लेकिन गारी रही कहिके नहीं बोलत रहेंव। आई, नहीं देन गा। बोलों? बोल ना। अरे वाह रे तोर जवानी। ए दई। वाह, का तोर हिरनी जैसे चाल। वाह, का तोर कोयल जैसे बोली। माँ कसम पगली, तोर इही अदा हे ना, मोर दिल ला घायल करके रख दिस। हे भगवान, कहाँ फंस गेंव रे? हे भगवान, ये लुगरा ला पहिर के फंस गेंव दाई। ये टूरा के नियत मोला ठीक नहीं लागत हे दाई। ये कैसे करही ना कैसे दाई? हैं? अब मोला मोर जवानी ला कथे दाई, हैं? My name is Sheila, Sheila की जवानी, I am sexy. I am sexy. सुनत हस वो? आय? ते भले कहीं रह, मैं तोला अपनाए बर तैयार हूँ। अपनाबे गा? जाबे ना? आई, काबर नहीं जाबो दाई? तोर सही हैंडसम कोनो नहीं खोजत हे दाई। सुन ना। ओए। जाए बर तैयार हो गेस। हाँ। लेकिन अभी तक के होगे ते अपन नाम ले नहीं बताए हस। ए दाई, मोर नाम ला कथस? हाँ। मोर नाम तो फूलमती हे। फूलमती हे? हाँ। अच्छा हे, बहुत ही प्यारा नाम हे जी तो। अउ सुन ना। हाँ। हमर घर के मन ना, हाँ। प्यार से मोला फुग्गू कथे। फुग्गू कथे। हाँ। ए, हेलो, सुन तो। हाँ। अरे, तो कोन से एंगल से लगथस यार फुग्गू? ये दई, तैं नहीं जानस? हाँ। ये दई, मोर यहाँ बड़े बड़े। काय हा? ये दई, मोर गाल हा गा। हाँ, रिहिस होही, रिहिस। बचपन में रिहिस हे दई, बड़े बड़े गाल। सुन ना। ओए। ए, ए, फूलमती, फूलमती। ए, फूलमती, फूलमती, तोला कैसे लगा? फूलमती, फूलमती, तोला कैसे लगा? ए, फूलमती, फूलमती, तोला कैसे लगा? फूलमती, फूलमती, तोला कैसे लगा? तोला कैसे कहाँ जोड़ी, मोला बहिर लागत हे। बड़ा अलकरहा मैं लोगन, अभी 15 मिनट नहीं होय एला सेटिंग करे। इसने गोठियाबे हो। छी रे। लाज घलो नहीं लागे एला। या, ये में का के लाज शरम दई हे? अई लागत हे, तेला लागत हे, जे कहि देन या। तभू ले। अई सबो ला लागथे, तहूँ मन ला लागत होही ना दीदी। अब काय करन दई? अब छेंक तो देखेन दई, हवा पानी ला कोन सकही? अब पूं ले निकल गे। काय करन दई? सुन ना फूलमती। हाँ? मोला ऐसे लागत हे जी। हाँ? जैसे तोर नाम सुघर हे ना, हाँ? वैसे तोर चेहरा भी बहुत सुंदर होही। त कैसे करहूँ कथा? मोला दिखा दे ना तोर चेहरा ला। टार दई, हमला शरम लागथे। ओहो, अब का लजाई शरमाई के बात हे, ते जाहूँ कहा था ता। नहीं गा, हमला लाज लागथे गा। देखा ना हे, देखा ना। नहीं देखा, सुन ना। हाँ। रात कन देखाहूँ, रात कन। रात में? हाँ। रात में का होथे वो? ए, ते नहीं जानस रात में का होथे? हाँ। ए बाबा, रात के ना, हाँ। लाइट अंजोर मोर चेहरा बग बग ले बरथे। बरथे? हाँ। बाप रे। अउ दिन मान बिटबिटा करिया हे दई। बिटबिटा करिया? हाँ। अच्छा, मतलब मैं समझ गया। कैसे? ये कहात होही, मोर चेहरा देखही तहान मोला रिजेक्ट कर दिही कहात होही। हाँ। ओए, सुनत हस? ओए। अरे, तोर चेहरा चाहे गोरी रहे, चाहे सांवली, चाहे हाँ। काली रहे। हाँ। तोर चेहरा एक बार मोर दिल में छप गे ना, हाँ। मतलब तैं हमेशा चांदनी की तरह चमकबे। आई, ते मोला अतकी प्यार करथस गा? अरे, बहुत ज्यादा मया करथंव। I love you मोर डौका। हाँ, डौकी। सुन ना। ओए। अब तो दिखा दे। टार दे, हमला शरम लागथे। देखा ना। नहीं देखा, नहीं देखा। ए, देख लेथंव चेहरा ला तो। चल हट। अरे माड़ जाथे जियरा हमोर। तोला शरम नहीं लागे बिसर? ए, देख लेथंव चेहरा ला तो। माड़ जाथे जियरा हमोर। ए, देख लेथंव चेहरा ला तो। माड़ जाथे जियरा हमोर। देख लेथंव चेहरा ला तो। माड़ जाथे जियरा हमोर। देख लेथंव चेहरा ला तो। ये अपने चल रहा है। एकदम जो उसे जोर जबरदस्ती थोड़ा पसंद नहीं लागे थे। ओहो, अब का ला शरम? का शरम नहीं लागे थे इतने? नहीं, नहीं, का एकदम चेक जात हे। सुन ना फूलमती, हाँ। अगर तैं अपन चेहरा दिखाबे ना, हाँ। तब मैं ये गाँव वाले मन ला बताहूँ कि इही मोर घरवाली हे कहिके। तभो ले गा, हमन तो नहीं कहात हन, बाद में देखाबो कहाते, जबरदस्ती करत हस दाई। देखा न मोर जानू। नहीं देखा, नहीं देखा। देखा न मोर डार्लिंग। नहीं देखा। देखा न मोर जानू। नहीं देखा गा। अरे देखा न मोर रानी। ए भगवान, ए टूरा कहाँ? ए रे। देखा तो सो। एक कम देखा ना आप। ए भगवान, मैं कहाँ जानो, ये टूरा खुश रहे, कहीं कहानी बानी की गोठियात। ए तो। मैं तोला बनाहूँ कहाँ? माँ कसम काकी, अभी इसने छोली हो जगह जगह। वाह रे मोर जवानी। मोर माथा छरिया गे रहिथे इसने। आ देख ना, कैसे कहाँ जोड़ी मोला पहिर ला। ती बाइक में कहाँ वो, ये मैं लोगन में इसने घलो बताही। आ देख ना, देख ना। काय जी? अब तो एक दिन में जाए बर डर लागथे, माँ कसम। तोला देखे ले मोला हंसी लागथे, आ ना। काय? आ तो, आ तो, आ ना। आ तो, आ ना। तोला अतकी भी समझ नहीं आय जी, हैं? काय हे? औरत के कैसे रथे, मर्द के कैसे रथे? हाथ बाल तो छू के देखना चाहिए भगवा। देख भाई, अरे तोर भौजी चल दे 6 महीना से मइके में। हाँ। मैं सोचेंव, हाँ। अरे जो भी मिलही ना, हाँ। ओला मैं खुशी खुशी अपना लूँ करके। अच्छा, तो उसने में काकरो बाई के हाथ ला पकड़ ले धर देबे। अरे दादा, ते रोवत गावत रहे, तेकर सेती संग में। रोवत गा रहा तो है, हाँ। अब बनत में बन गे है। हाँ, हाँ, हाँ। अब कन्हो के सही में ते मोला ले जाए रहते, हाँ, हाँ। ताल तो बहरा दहा लेके, हाँ। धान लुआए रहते। मैं नहीं सकों धान लुए, कनिहा पीरत हे। नहीं भाई, मैं नहीं सकों। हाँ, माँ कसम। अरे भैया, मोर से गलती हो गे यार। गलती हो गे, लेकिन एक बात हे भैया। का बात? माँ कसम कहत हों। हाँ। डौकी पटाय में नंबर 1 हे। कुछ भी बोलत रथे, हाँ। मोला 2 मिनट में पटा दिस, 2 मिनट में। अब मैं ओकर के पट गेंव। हाँ, हाँ। अब कन्हो पर के होय रहे ले, तोला परसदा कुदाय कुदाय के ठेसे रहतेंव। ए मोर बहुत छोटे भाई, मोर से गलती हो गे रे यार। गलती हो कहाथे, साले डौकी चोर। अतकी बार अब डौकी चोर बना दिस। ले सुन, आज के बाद कसम खा। हाँ, कसम खा। कसम खा, पूरा संसार भर के औरत ला दीदी कबे। अरे यार, एक झन ला कम से कम छोड़ दे रे मोर बर। एको झन ला छोड़े लागही। हाँ। जा टोनी डबरी में छोड़ दे। हाँ। सुनत हस? ओए। मैं तोला भेजे रहेंव ना। हाँ। काय बर भेजे रहेंव, पता लगा के आबे कहिके। हाँ। अरे बता ना, कोन हरे वो? वही बात ला तो तोला परीक्षा लेत रहेंव। हाँ, हाँ। वो कोन हे जानथस? कोन हे? भौजी हे। भौजी काकर घर के हरे? तुम्हारे यहाँ के जी। हमारे घर के? हाँ। कसम से? हाँ। हमारे घर चांदनी हरे? हाँ। या चलो, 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 सुना भाई, सुना। जा ना, जा ना, जा ना, जा ना, बला जा हमें। रुको जरा, सबर करो। ए भाई, अउ कतका सबर करों यार? ए टुरा अबक तबक हो जात हे। भौजी का कहे? का बोलिस? तो भैया ला पूछ के आबे, राखी तो जाहूँ, नहीं तो नहीं जाहूँ कथे। मैं राखहूँ जी। राखबे? हाँ। अउ नहीं राखबे ना? हाँ। तो मैं राखहूँ। ए! अरे तोर भौजी हे रे टुरा। अरे भैया, राखहूँ मतलब का हे? कैसे? ओला एक टाइम के खाना दे सकहूँ कि नहीं? हाँ, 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 दे सकता। नहीं, ओला डौकी बनाहूँ कहाथे। अरे जा ना बर्बाद। सोच बदलो, दुनिया बदलेगी। हाँ, बदलबो, बदलबो। का? मैं आत हूँ, हैं? हाँ। चल। ए, भौजी। आई, हाँ। बाबू आ गे ते, हाँ? हाँ, हाँ। आई, कैसे के तोर भैया जी? हाँ। आई, बाबू, ना, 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 बस बता ना, कैसे के, कैसे के, बता ना, या ना, बता ना जल्दी। अब मोर छाती में चघ जा। ये दा, ये टूरा अबक तबक, ये छटपट छटपट। बाप रे, दुनिया भर में तुच मन डौकी डौका हो। त का हो गे? बने तो पूछा बने था। तो मैं तो बतात हँव तिया। हाँ। भैया के राखहूँ किहिसे। आई? हाँ। राखहूँ किहिसे? हाँ, अउ नी राखही ना, हाँ। तो मैं राखहूँ। भाभी माँ के समान होथे, ये समझे? तोर भी साथ गोल। अरे राखहूँ मतलब का हे? का? तोला एक ठो में कसिया दे सकहूँ कि नहीं? हाँ। नहीं, तोला डौकी बनाहूँ कहाथँव। मोर डौकी लेके ना घर में। अबड़े कस ते हैं। अबड़े कस कहाथस। ते सीधा भाई घर चल, हमर छुट्टी हो, चलो। ए दाई। ले। ए, ये बाबू सुन ना। फेर का खंगे तोर? मैं हाँ तोर भैया के साथ में ना। हाँ। 6-6 महीना हो गे, एको दिन बात नहीं करे हँव जी, नहीं करे हँव जी। हाँ, हाँ। हे बाबू। हाँ। तोर भैया सन ना। हाँ। गोठियाए बर मोला लाज लागत हे। हे प्रभु, हे हरि नाम, हे कृष्ण जगन्नाथम प्रेमानंद, ये क्या हुआ? एती आ, एती आ, एती आ। तोला लाज लागत हे? हाँ। हैं? एक काम कर, आँखी कान ला किटकिटा के मूंद दे। हाँ। अउ दौड़त जाके भैया ला पोटार के चूम देबे। मोर दिमाग रटारट छर रहूँ बतात हँव। उल्टा पुल्टा एती आ। ले बता। दुनिया के मन हा अपन जोड़ी जांवर कर जाथे, कैसे करथे? सुंदर से जथे पाँव परथे, बने बने हो कथे। हाँ। मोला लाज लागत हे डौका। चल सीधा भाई चल। ले चल। चल। भैया, ओए। वो तुँहर घर के लक्ष्मी आगे। आगे? आ जा, जा पैरा दे देबे। ए! सुनत हस? और यहाँ पे टोनही डबरी और तोर्रा के बीच में पहला क्रिकेट मैच होने जा रहा है। चांदनी। इनू के पापा। चांदनी। और ये बाउंड्री के बाहर 4 रन। ए चांदनी। हाँ। तैं मोला जब ले छोड़ के गे हस ना, हाँ। तब से पगली, अरे मोर खाना पीना सब छूट गे यार। देख, देख ये घर के स्थिति ला, अरे शमशान के समान हो गे। हाँ। सुनत हस, तैं आज के बाद मोर से वादा कर कि चाहे दुख हो, चाहे सुख हो, जैसे भी स्थिति परिस्थिति रहे, तैं मोर साथ नहीं छोड़स। ठीक बात हे, मैं वादा करत हूँ, आज के बाद मैं तोला छोड़ के कहीं नहीं जाऊँ। पक्का ना? पक्का। हाँ। अब मैं भी आज तुंहर दोनों झन से एक ठन वादा करत हूँ। तैं काय वादा करत हस? दिन और रात 24 घंटा तुंहर संग में रहूँ। ए! कैसे पगला लड़का हस यार? अरे गारी झगड़ा हो तेला नहीं छेको। हाँ, हाँ, हाँ। नहीं मारपीट होके मर जाओ। नहीं, नहीं, ओकर बर अबे। सोच बदलो, दुनिया बदलेगी। ठीक बात हे जी, मैं तो अब तो वादा कर डारे हवं, लेकिन एक बात और हवे। का बात? मैं चंडी माता से एक ठन मन्नत मांगे रहे हवं जी। अच्छा, अच्छा, अच्छा। काबर? हमर दोनों झन के जोड़ी जांवर ह फिर से घर बस जाए, ऐसे कहिके। हाँ। तो मैं ये कहना चाहत हूँ, जल्दी जाके ना सुंदर से माता जी के दर्शन करके आ जाते हैं। अच्छा, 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 अच्छा। है ना? हाँ। चलो बाबू। ओए। आई ते हूँ मन चलना जी। हाँ, चलो, तुमन हो नरियर फोड़हू, मैं प्रसाद बांटहूँ, चलो। अच्छा, अच्छा, अच्छा। ले, ठीक बात हे, चलो। हाँ, चलो। Hello, hello, hello. बोलिए चंडी मैया की जय। नैना तरस जाथे। देखे बिना तोला। गजानन के बाबू शंकर भोला। ओ भोला। गजानन के बाबू शंकर भोला। हाय। गजानन के बाबू शंकर भोला। अवघट दानी भोला। यहो अंतर्यामी भोला। गजानन के बाबू शंकर भोला। बोल शेरा वाली मैया की जय। आइए, आपको कॉमिक की ओर ले चलें। यह कॉमिक